शक्ति सिंह। कहिए महाराणा। देख क्या रहे हो? तुम्हारे हाथों में भाला है, मेरे सीने में भाला मारो। भाला? मैं जानता हूं कि तुम क्यों कर आए हो, तुम मुझे मारने के लिए आए हो। हाँ। इस समय मेरे पास कोई हथियार नहीं है, मैं विवश हूं, लेकिन तुम्हारे हाथों में हथियार है। मारो, मारो, मेरा सीना खुला है, मारो। महाराणा, मारे तो तुम जाओगे, बचोगे नहीं। अच्छा। क्योंकि तुमने काम ही ऐसा कर दिया है। अच्छा। हाँ, अगर आखिरी समय में कुछ कहना चाहते हो तो कहो। यानी हमने काम ऐसा कर दिया? हाँ। ए पाजी हराम, देशद्रोही, मेरी बात सुन ले। अब भी कुछ कहना चाहते हो? हाँ, कहना चाहता हूँ। कहो। सुनिए। और मेरा सीना खुल्या मार भाला। तुम गोद गुलामी की टिकण लगे। अच्छा। सज्जनों, लाइन अच्छी लगे तो तालियां चाहूंगा। अरे भारत माँ ते कह दूंगा, तेरे पूत दाम ते बिकण लगे। हो सीना खुल्या मार भाला, तुम गोद गुलामी की टिकण लगे। मैं भारत माँ ते कह दूंगा, तेरे पूत दाम ते बिकण लगे। ओ सीना खुल्या मार भाला। अरे डूब गया सत्य धर्म तुम्हारा। ओ डूब गया सत्य धर्म तुम्हारा। अरे खाक हुई थारे बल की मिट्टी, करी अशुद्ध पापियो वो भारत के सुंदर थल की। ओए मिट्टी करी अशुद्ध पापियो भारत के सुंदर थल की। अरे शक्ति सिंह करी खाक हैसियत भारत माँ के आंचल की। गर्दन गिरी हिमालय की और कमर झुकी विंध्याचल की। हाँ, ओ गर्दन झुकी हिमालय की और कमर झुकी विंध्याचल की। और शुद्ध सुता गंगा जल सी। शुद्ध सुता गंगा जल सी। तुम पुरख भीतर ढकण लगे। भारत माँ ते कह दूंगा, तेरे पूत दाम ते बिकण लगे। सीना खुला मार भाला। ये कहने भाई गुरुजी कुंवर पाल रावत के। ओए होए। मारोगे भाई ज्योति साउंड सर्विस वाले। ए शक्ति सिंह, अभी और भी कुछ बाकी है तू महाराणा। ये जानता होगा, ये समझता होगा कि अकबर के साथ रह करके तुम्हारा दुनिया में नाम होगा। तुम्हारा कोई दुनिया में नाम नहीं होगा। अच्छा। लोगों के दिल में तुम्हारे प्रति कैसे ख्याल रहेंगे और लोग तुम्हारे बारे में क्या सोचेंगे शक्ति सिंह? क्या सोचेंगे? खुले शब्दों में बता दूं, सुनिए मेरी बात। कहिए। अरे राणा मर्या मुगल जीते रे। ओ राणा मर्या मुगल जीते। थारे कान बढ़ाई को तरसेंगे। देश में मातम गूंजेगा, मुगलों के व्यंजन परसेंगे। देश में मातम गूंजेगा, मुगलों में व्यंजन परोसेंगे। मेरे मरने के बाद देश में मातम गूंजेगा। सिर्फ और सिर्फ एक मुट्ठी भर मुगल, उनमें ही खुशी जाहिर हो सकती है। लेकिन तुम्हारे जीतने के बाद जब तुम अपने घर जाओगे, जब वो दासी भी तुम्हारा आरता करेंगी, तो वो दासियों के भी दिल में एक नफरत होगी। और ये दासी करे आरता थारा, दासी करे आरता थारा, नफरत के दिल हरसेंगे। मेरी चिता जले, मेरी चिता जले चित्तौड़ कोट और दिल्ली में नर हरसेंगे। मेरी चिता जले चित्तौड़ कोट और दिल्ली में नर हरसेंगे। तेरी जीत पे आंसू बरसेंगे, तेरी जीत पे आंसू बरसेंगे। मेरी हार पे हीरे फिकण लगे। और भारत माते कह दूंगा, तेरे पूत दाम ते बिकण लगे। सीना खुला मार मारा। शक्ति सिंह। कहिए महाराणा। मैं खाली हाथ हूं, तुम्हारे हाथ में हथियार है, क्यों देर करते हो? मैं तो ये बातें कहता ही रहूंगा, लेकिन तुम्हें देर नहीं करनी चाहिए। मेरे सीने में तुम्हें भाला मार देना चाहिए। शक्ति सिंह, मेरा खात्मा कर दो। तुम्हारी बातों से मुझे एक एहसास होता है महाराणा। किस बात का एहसास? अरे नालायक, अगर तुझे एहसास होता तो तू अकबर की सेना में भर्ती नहीं होता। अगर तू एहसास होता, तू एहसास करता तो महाराणा की शक्ति, महाराणा की शक्ति हल्दी घाटी के मैदान में और भी दुगनी हो जाती, और भी दुगनी हो जाती। ऐसा नहीं है महाराणा, वो गलती मेरी थी और अब मुझे एहसास हो गया है, जिस गलती को मैं सुधारना चाहता हूँ। और खाली हाथ कठिन घायल रे। ए खाली हाथ कठिन घायल रे। और साधन लेस तमाम है तू। मैं आजाद, मैं आजाद सिपाही हूँ, मुगलों का एक गुलाम है तू। मैं आजाद सिपाही हूँ, मुगलों का एक गुलाम है तू। और मुझको झुके बादशाह जैसे, मुझको झुके बादशाह जैसे, जिन्हें करता रोज सलाम है तू। मैं मंत्र हूँ, मैं तो मंत्र हूँ गायत्री का और कलमा बिक्या कलाम है तू। मैं तो मंत्र हूँ गायत्री का और कलमा पढ़ा कुरान है तू। अरे मैं रजपूत हराम है तू। नहीं भाई। एक मैं रजपूत हराम है तू। दुर्गंध झरोके छिकण लगे। और भारत माते कह दूंगा, तेरे पूत दाम दे बिकण लगे। तेरा सीना खुला मारे भाला। आज शक्ति सिंह, तेरे जैसे गद्दारों के कारण ये भारत माता गुलाम पड़ी है। तेरे जैसे गद्दारों के कारण अकबर आज सिर्फ और सिर्फ मेवाड़ को छोड़ करके, चित्तौड़ कोट को छोड़ करके पूरे देश पर राज कर रहा है। सिर्फ किसके कारण? तेरे जैसे गद्दारों के कारण। मैं मानता हूं भाई, लेकिन मुझे फिर भी गर्व है, मुझे शक्ति सिंह आज फिर भी अंतिम सांसें मुझे बहुत गर्व है कि मैं मुगलों के हाथ नहीं, मुगल तो मेरा कुछ नहीं बिगाड़ सके। आज कम से कम मरूंगा तो एक भाई के हाथों तो मरूंगा, मुझे इस बात का भी फिक्र है। लेकिन शक्ति सिंह, मुझे मार करके सिर्फ मेरी एक इच्छा पूरी कर देना। मेरी एक अंतिम इच्छा है, सिर्फ मुझे मार करके मेरी एक इच्छा पूरी कर देना, सिर्फ और सिर्फ। और कुछ कहना चाहते हो? बहुत कुछ कहना चाहता हूँ, सुनिए मेरी बात। कह दो। अरे शक्ति सिंह, तू मुझे मार के, ओ शक्ति सिंह, तू मुझे मार के भाई का फर्ज निभा देना। और मेरी और दिख मेरी और चेतक की लाश मुगलों ते दूर हटा देना। ओ मेरी और चेतक की लाश मुगलों ते दूर हटा देना। इन मुगलों का, इन मुगलों का अंग मेरे अंग से नहीं छिव जाना चाहिए। मैं नहीं चाहता कि इन तुर्क और इन मुगलों का हाथ मेरे अंग से लगे। तू चाहे मेरे भाला मार करके मुझे वीर गति प्राप्त कर दे, मुझे दुख नहीं होगा। और एक इच्छा और जाहिर है मेरी। और कौन सी? अरे मुगलों ते मेरा अंग भिड़े ना। ओ मुगलों ते मेरा अंग भिड़े ना। मेरा मतना धर्म घटा देना। एक काम और कर देना। और क्या महाराणा? सिर्फ एक काम, मैं और मेरा लाडला चेतक, मैं और मेरा लाडला चेतक, मेरा चेतक तो दुनिया से रवाना हो चुका है, लेकिन शक्ति सिंह, मेरी अंतिम इच्छा है, अरे हम दोनों, हम दोनों वीर, हम दोनों वीर शहीदों को एक चिता के बीच लिटा देना। हम दोनों वीर शहीदों को एक चिता के बीच लिटा देना। इतिहास में नई छटा देना। इतिहास में नई छटा देना। कवि शरणदास जी लिखण लगे। और भारत माते कह दूंगा, तेरे पूत दाम ते बिकण लगे। ए सीना खुला मार भाला, तुम्हें गोद गुलामी की टिकण लगे। तो भारत माते कह दूंगा, तेरे पूत दाम ते बिकण लगे। अरे सीना खुला मार भाला। माँ।